कहाँ आथे, कहाँ जाथे, अउ बता के नी गे। अउ मैं हा नले नहा धो के तैयार हो गेंव। ओला खोजों तो खोजों कहाँ दई, कति जहन जांव तइसे लागथे। ठीक ले, यही गली तन जाथंव। आज एतवार हे, काली सोमवार हे। आज एतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरी सजना, मोला तोर इंतजार हे। आजा मोरी सजना, मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरी रानी, मोला तोर इंतजार हे। आजा मोरी रानी, मोला तोर इंतजार हे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रस्ता देखे, जानी कब लहुट गे। मंगल के अवइया बुधवार घलो बीत गे, बिरस्पत के रस्ता जोहे, जानी कब लहुट गे। रहे उपवास दुर्बल शुक्र शनिवार के, रहे उपवास दुर्बल शुक्र शनिवार के। आजा मोरी रानी, मोला तोर इंतजार हे। आजा मोरी रानी, मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोरी रानी, मोला तोर इंतजार हे। आजा मोरी रानी, मोला तोर इंतजार हे। ला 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 ला। चल ना दई, मैं ये गली खोज डारेंव, ओ गली, अभी तक ले गौटिया नी आथे। मैं काकर संग जांव तइसे लागथे। अब मोर तो जी सा भड़क गे, का सेती मोर दई घर मड़ई होथे, अउ इसने करही ओ, आन तो दे घर दहन। चल गा, हमर गौंटनिन ह देखत होही, काबर भैया मन किहिस, एकन हुम जग ला दे दे, ओकर बाद जाबे, अइसे कि केहे हे। अरे सबो कोई ये मेला में आए बर सब कोई आत हे अउ जात हे, हमर घर के गौंटनिन देखत होही, जाथंव मैं। ए गौंटनिन। अई काय हो, अभी तो रात बेरा हे, हैं? दुनिया भर के मइनसे मन जात हे एती भर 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 भर, एती जात हे भर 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 भर। हमर जी कइसे लागत हे, हम जानथन। अच्छा, अउ कहीं बाँचे हे तोर? अउ कहीं बाँचे कहात हस? हैं? दुनिया भर के मन मेला मड़ई जात हे, हमला हमर भाई मन कतका एहसे देखत होही। मैं तोला पूछथंव, मैं हर आए हंव सुग्घर टप ले पानी मढ़ाते, अउ कते कस जी, कइसन लेट होगे कते? तो ए बात ला तोला केहे बर छोड़ दे, अउ तैं आए हंव चरर चरर करथस, धर ले कापी पेन अउ हाजिरी लेबे के हम, हाजिरी लेबे रे। अई हाजिरी लेबो, हई, ओ गली ल खोज के आगे, ओ गली ल खोज के आगे, कहाँ रे तबेली? अच्छा, ओ गली ले जाथस, ओ गली ले जाथस, तोर चाल ला नहीं जानत हंव मैं। अई, वाह रे धन मिर्ची, मैं तोला घर में रहे बर केहेंव, धुन तोला बाहर में केहेंव? अई, नी आथे कि खोजे बर निकले रही। हाँ, हाँ। अई, बता जाते। मैं तोला पूछथंव, तोर बर का कमी करे हों घर में? अई, काय ले हस ओ, काय ले हस? ए गोड़ के हे काकर ए? अई, दई घर के। अई, ए करधन हे? दई घर के। ए माला हे? दई घर के। ए कान के हे? दई घर के। ए एक झन टूरी हे ते हे? दई घर के। देख मेरी आ ले ले। आई। आ ले ले, आ ले ले। आई। तब तोर मजा बताहूँ। त गहना गुठा ला कहाँ, हाँ। कहाँ, कहाँ थोबे? आई। आ ले ले रे। हाँ, का करे रे? हाँ, का करहूँ? हाँ। अस मारे मारहूँ, चमड़ी में फुसा मारे के साथ ले मार। एक कबो दिन। आई, काय वो? नी उठत हे रे। का हो? हाँ, थपा। ए चटका, हाँ, वो। ए भैया। ओए। काय हो सो जी? हमर घा काय हों, तोला का करे बर हे? नहीं का, वो नोनी ल घलाव हम मइके कथे का? अरे तब मैं वो दिन पानी बर गेंव का, तो हाँ। भौजी सहिन चल रहिन लागिस मोला। अइसे? अउ तोर रंग रूप में नहीं, वो ओकरे सहिन हे। अउ मोर दिमाग ला पहाड़ में मत चढ़ा रे। ए सुनत हस गा बोधी? हाँ। मैं तोला पूछथंव। हाँ। ए घर में हमन के परिवार हन? आई तीन। तीन परिवार हन। अरे दार भात के चुरना। हाँ। तोर हमर झगरा मजा आथे जी? आई मजा नहीं आयो। नहीं आय ना? हाँ। देखो दाई ददा, हमन तीन परिवार होथन। एक झिन मोर बेटी हे, वो आज कॉलेज करत हे, बढ़िया से सुग्घर हमर मन के जिंदगी हे। आज 45 साल हो गे चरुदा गांव में, मैं सियानी करत, आज इही सियानी करत आज ये गांव में मोर नाम रोशन हे। अब ये सब कोई जानथे, ये दाऊ ह कौन कदर के आदमी हे कहिके। सुनत हस? हाँ। गा बोधिन, एक काम कर। हाँ। चाय वाय नहीं बनाए हस वो? चाय नहीं बनाओ जी, अउ फोन आय रहिस हे। काकर वो? आई, वो नान नान में नहीं आय रहिस वो, तुहर भांचा। अच्छा, वो कोमा वाले हे? हाँ। कोमा वाले हा फोन करे रहिस हे? हाँ। अच्छा, काय कहत रहिस हे? मोला लेगे बर आही, ये दे छुरा के स्टेशन में किहिस। मैं हर जाहूँ छुरा के स्टेशन। हाँ। अउ लइका नहीं आए हे का वो? नहीं आए, आत होही, अब ट्यूशन में गे हे, त पढ़ाई करही त आही। ए सुन गा बोधिन। हाँ। एक आध कनी चाय नहीं बनास यार? अभी नहीं बनाओ जी, ते जा। अरे एक आध कनी चाय बना देते ठीक रहिस हे। ले वो जा, भांचा आगे होही तोर, ते देखत होही जाते हा। अइसे जामे हा? हाँ। चल मैं जात हंव, ओकर बाद ते नाश्ता बना के रखबे। हाँ। सब कोई मस्त चार परिवार बढ़िया बैठ के नाश्ता पानी करबो। हाँ, वो ले जाओ। जात हो, है ना? हाँ। हाँ। तोर मोर मया के रेलगाड़ी टूरी सनसना सनसनन देवो। तोर मोर मया के रेलगाड़ी टूरी सनसना सनसनन देवो। तोर मोर मया के रेलगाड़ी टूरी सनसना सनसनन देवो। नैन लड़ा के टिकट कटा ले। नैन लड़ा के टिकट कटा ले। नैन बत्ती ला जलन दे। तोर मोर, तोर मोर, तोर मोर मया के रेलगाड़ी भैया सनसना सनसनन देवो। तोर मोर मया के रेलगाड़ी भैया सनसना सनसनन देवो। तोर मोर मया के रेलगाड़ी भैया सनसना सनसनन देवो। हाँ, मोंगरा वाला भैया हा 10 रुपया के सप्रेम भेंट दे हे हमर पार्टी की तरफ से। भैया ला हमन सादर प्रणाम हे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। ई मया के गाड़ी ला देख के जिगर दीवान, चुम्मन लाल दीवान, ए हा डोंगरी खोल के रहोइया ए, ए दुनों भाई के डहर ले 5-5 रुपया, माने दुनों मिला के 10 रुपया दे हे। तो हम अपन पार्टी के ओर से बहुत बहुत धन्यवाद देत हन। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। एक काम कर ना वो, चाय बना देते त अच्छा रहिस हे। ले वो, सगा ही ना त चाय नाश्ता बना के रखहूँ कहत हूँ, का होगे कथूँ? अरे, अतका जान ले हो, मोला गरम गरम लागत हे, अउ तेह चाय नहीं बनाव कथस त अच्छा लगही? यादव हलवाई वाला, जे हा बागबाहरा बिहाझर, ओकर प्रॉपर गांव बिहाझर हे, वो बागबाहरा के तीर में हे। वो यादव भाई के डहर ले सादर ए हमर मया के संदेश, छत्तीसगढ़ी नाच पार्टी, ग्राम कोलदा गबौद खल्लारी, जिला महासमुंद। मोरी मया पीरा के संगवारी रे, आजा नैना, आजा रे, आजा रे, आजा नैना, आजा रे, आजा रे। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे। सुन सुन मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा। आजा रे, आजा रे, आजा नैना सिंह, आजा रे, आजा। राजा तहीं मोरे राजा, राजा तहीं मोरे राजा, बना के तोला आँखी मा लगा लँव कजरा, बना के तोला आँखी मा लगा लँव कजरा। मैं तो बने हँव राधा तैं बनवारी रे, आजा यमुना तीर, आजा रे, आजा रे, आजा यमुना तीर, आजा रे, आजा रे। रानी तहीं मोर रानी, रानी तहीं मोर रानी, ये प्रीत के दिया मा झन छाए बदरा, ये प्रीत के दिया मा झन छाए बदरा। तोर मोर प्रीत के खेल में रंगबारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। माँ। हाँ, काय बेटी? हाँ, काका इमरान अली, ये गाना सुन के सादर 10 नहीं, 20 नहीं, सीधा सीधा 50 रुपया के से पुरस्कृत करे हे। हम कका ल बहुत बहुत धन्यवाद देत हन। जिस किसी भाई के, जेन कोनो आदमी भाई मन के बाइक के चाबी, ए दे, अइच गे कका, ए दे। राधा। हाँ माँ। सुन ना बेटी। हाँ। आज हमर घर ना सगा अवइया हे, तेकर ले चल, दुनों झन ना चाय नाश्ता बना लेथन। कहाँ के सगा माँ? कहाँ के? हाँ। ओ नान नान में आय रिहिस ओ, तोर बाबूजी के भांचा, ओ हा ना छुरा में आथे, ओला लाए गे हे बेटी, तेकर ले चल चाय नाश्ता बनाबो। ले ठीक हे माँ। ए भौजी। अई, का होगे? तुँहर घर चाय शक्कर नी होही ना? हाँ। त जीवनगढ़ ले आए हे भांटो। जीवनगढ़ ले? हाँ, ओह टिकेश्वर ठाकुर हे। हाँ। ओह 101 रुपया दे हे। हाँ। ओकर चाय शक्कर ले लुहू। हाँ। अउ हमर मया के संदेश के डहर ले ओ कका ला बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। Hello, hello. चले तेल काय कर। हेलो, 2 साल होगे दई हो, सगा खोजथों, देबो देबो, अबक तबक हो जाथे, तहाँ कइसे कइसे होथे, तहाँ नित्य कर देथे। 2 साल होगे खोजत खोजत थक गेंव, एसो ममा घर फोन करे हे, जात हों, ओकरो बेटी बाढ़े रहिस, दे दिही ते बिहाव विहाव करहूं दई हो, काय करबे, दई ददा मन मर गे ना। अरे डारा हिले, छपरा हिले, सारी बदन हिले ना रे हमरे। कमरिया सारी। लचके जब कमरिया सारी बदन हिले ना रे, लचके जब कमरिया सारी बदन हिले ना रे, लचके जब कमरिया सारी बदन हिले ना रे, लचके जब कमरिया। मैं सेमी नशीला साथी से, मैं सेमी नशीला साथी से, ए मोने से दिल बहलता है मेरा, आपकी याद आने से, आपकी याद आने से, आपकी याद आने से, आपकी याद आने से, आपकी याद आने से दिल बहलता है मेरा, आपकी याद आने से दिल बहलता है मेरा, आपकी याद आने से। चलथों दई हो। यहा ममा घर डहर ढला ढला दिखथे गा। चल गा, भांचा ला मैं ह खोजत खोजत यहाँ 5 बज गे। स्टेशन में देखे हो का नोनी हो? नी देखे हो? अब ये लइका ला कतका जान ले देखव, 5 बज गे। अब एती मैं ह खाना खा के नी आए हों। यहाँ धाबे, मुरहा गतर के। पाँव परत हों हो भांचा। फलो फूलो, सुकुड़ जा। अतकीच बेईमानी मत करबे तेहा। कैसे? कोन सुकड़ही? फरथे, फूलथे, त नार होथे, आदमी होथे, भई, भई, तो अच्छा, मर जाथे। तोर कहे के मतलब आखिरी चरण हे। ऐसे, ए भांचा। ओए। तोर मामी हर तोला लेहे बर भेजे हे। हाँ, हाँ। जल्दी चलो घर डहर। अच्छा, चल, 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 देरी नहीं है। चल। चल। ई कर रहे हाँ, हाँ, ई कर। ए गौटिन। आई, आ गेव? हाँ, ढाल डारे ममा घर। तब हाँ। भांचा ही कहत रहे, कहाँ हे? वो डेरउठी म हावे, जा पानी धर लो, अउ आन लो। डेरउठी म हावे? हाँ, हाँ। ले, पानी धर के जात हँव। जाओ, जाओ, जाओ। मामी आत हे, धुन टूरी आत हे ते। एके झन सगा देखे जावे त मजा नहीं आए ना यार। चल दई, भांचा आहे कथे, पानी दे देथों। ये ले, अरे, तुमन काबर बइहा ला हो? अरे, तार बेवा माई लोगिन तेहा। आई। झनझनहीन गतर के, मैं तोला पूछथंव, तोला का होगे वो? बइहा ल काबर उठा काने हो? कहाँ बइहा हे? आई, चल तो दिखाओ। अभिच्चे घर ले आए हों, अउ ये दे तेहर बइहा कहत, चल, कहाँ हवे कथस तू? आई। यहाँ मामी। अरे बिना आँखी के अंधी। ये चिन्हत हस वो? भांचा, भांचा हरे वो। दाई, कैसे दिखत हो भांचा? भारी बाढ़े हो मामी, बड़े बड़े भुजा मन हो गए हो। या। से गोठियात हो दादा। भांचा डरवा रहा हमला, पानी देखते मढ़ा भागत। मैं का जानत अपने अपन भागत तेला। इति भांचा, ओए। पानी अउ जाओ, सुंदर गोड़ हाथ धो लू। जय भगवान कल्याण करे, जय जगन्नाथ स्वामी। ना। ये दे, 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 किसी का तो भांचा। गोड़ धोत रहूं करिया पत्थर। आई। ओती हमर देवता हे गा, ये डहर हे। ये डहर धो। हाँ। ये डहर धो, काय काय हे पानी में। बड़ा कन हे। लोटा बने हे, ढाल लो का? ढाल लो। देखो फेर मार गारी झन खवाहू मोला, काय ढाल ले। आई, सुन ना जी। काय? आना एकर संग देबे, टूरी देखे जात हों। काय? देख दे, हमर ममा के बेटी देखे हस? माँ कसम ओकरे सगा आए हँ। का बात हो? का काम से आथे भांचा, पूछे तुमन? ए सुनत हस गा बोधिन? हाँ। अरे वो लेहे बर भेजे रहे ते हा। 5 बज गे, दिन बुड़ गे। अब ते ओकर संग में बात करबे कथस। हमन सुग्घर रेंगत आए हन, अब काय पूछव लइका ला? रस्ता में दे, का काम से आथो भांचा कि पूछे? चल ना भगवान, का होगे? मैं पूछ लेथंव। ले जा, पीछे में जात हूँ। ए भांचा। कैसे? बात। हाँ, बता। तोर मामी कहना ए हे, हाँ, कि भांचा बड़ दिन में आए हे। हाँ। अरे काबर आए हे, काम ले, का लेके आए हे कहत हे। हाँ। ये दे मैं डिक्लेयर गोठ वाला हूँ। हाँ, हाँ। हमर दाई मरी त ते कहे रहे ना, तोर एक झन बेटी हे, बेटा हे, वो मोर एक झन बेटी हे कहिके। केहेंव, केहेंव। त तो हमर दाई बात ला माने रहे। हाँ। आज तोर बेटी ला मांगहूँ, बिहाव करके लेगे बर आए हूँ। ऐसे? हाँ। बहुत सुग्घर बात हे भांचा, मैं तोर मामी ल बता देत हूँ। गऊ के? हाँ। नारी, नारी। ए, गौटिन। आई, का होगे? ए, सुनत हव जी? हाँ। मन में गदगद लागे, दिही ममा घा। देख, कैसे, कैसे, ओकरे बरे, ओकरे बरे, ओकरे। बात ऐसे हे। हाँ। भांचा ल पूछे में हे। भांचा, तुमन का काम लेके आए हो केहेंव? हाँ। तो कथे, तोर बेटी ला मैं गौंडा लेवहा के लेगे बर आए हों कहत हे। काय कथे? बिहा करके लेगहूँ। हमर वो राधा ले ना, हाँ। मैं ननपन के दिदिया भांटो करा मैं हार चुके हूँ। कैसे गोठियाथो? तुमन अभी बतात हो, वो बात ला मोला कभू नहीं गोठियाए हो। ए सुनत हस गा बोधिन? हाँ। हमन गे रहेन ना ये राजिम। हाँ। त उहाँ मैं हर वचन ला हार चुके हों, ते नहीं जा सके। हाँ। तोर दाई घर गे हे, तोर माँ के तबियत खराब रहिस त। हाँ। यही बात ला मैं हार चुके हों, गुड्डी ला दुहूँ करके। ये दे वो बात वैसा नहीं है। कैसे? अभी देखत हमर एक झन लइका, हाँ। अउ अभी कॉलेज कराथे। सही बात है। अउ भांचा ल देखा तो कैसे दिखत तेला। अब कैसे करबे भाई, भांचा भांचरा है। ये दे वो बात ओकर नहीं, आजकल लोग लइका के मान ले मान। बात सही बात कहत हस। तेकर ले मैं ऐसे करथों, लइका ल पानी धरा के भेज देथों। ए सुग्घर बात है, घर संबंधित बात है। भांचा ला देख परख ली, तान बात ह बन गई। हाँ, आज के बात सही बात है। लोग लइका एक जगह रखना है। टूरी देखे आत हे। सामने में जा, जा, जा। राधा। एक झन हो यार, बहन है। ए राधा। काय माँ? ऐ सुनव। हाँ। ये दे, हमर घर सगा हे नी कहात रहेंव बेटी। हाँ। वो सगा आ गे हे। आ गे माँ। हाँ, जा बेटी, लोटा म पानी धर ले अउ सुंदर पाँव पलगी कर लेबे। ले ठीक हे माँ, जात हँव। हाँ, ले जाव। कतका बेर आही जी? ए माँ। अई, का होगे? ए लोटा कहाँ हे वो? लोटा हा? हाँ। ये दे बेटी, अभी ना बर्तन मंजइया मन नइ आथे, त एक कन लोटा थारी निकाले रह तो। जा तो तोर बाबूजी हा बारी डहन ले गे होही, जा देखबे। ले ठीक हे माँ, देखत हँव। बाबूजी। आगे बेटा, खुश रहो, खुश रहो। देखत हस, आज हमर बेटी कॉलेज करत हे। ए सुनत हस बेटी? हाँ बाबूजी। अपन रस्ता म आना हे, अपन रस्ता म जाना हे बेटी। हाँ बाबूजी। काबर समय के ये बदल गे हे जमाना हा। हाँ। ए सुनत हस, हाँ। अब कइसन लेट होगे वो? आज ना ट्यूशन गे रहेंव ना, तो नया नया सहेली आ रहिस, तेकर मन से बात करत करत ना आज थोड़ा लेट होगे बाबूजी। कोई बात नहीं। गोठियात का का तो अच्छा हे रे, ओकर गोठ अच्छा लागत हे। ए सुनत हस बेटी? हाँ। हमर करा कोई बात के कमी नहीं हे। ते जहाँ तक पढ़बे, आज ये गांव में मैं जइसे नाम रोशन करे हँव बेटा, वइसन ते गांव ला आज नाम रोशन करबे, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे। हाँ बाबू। काय कहत रहे बेटी? माँ बोलत रहिस लोटा ल तोला धर के आ कहिके, ओला खोजे बर आए रहेंव। लोटा ला? हाँ। अरे, इहिच कर परछी म तो रखे हँव। कहाँ हे बाबूजी, नहीं तो दिखत हे गा। इहिच कर तो रहिस हे। ए गा बोधेन। काला खोजथे जी? का होगे? लोटा इहिच कर रहिस हे, वो लइका हा। त कहाँ लोटा पूछत हे। अभी मैं पानी धरा के भेजहूँ कि लोटा खोजत हन। या। देख ना गा। ए भांचा। काय? ई का लोटा रहिस देखे हव जी? त मैं देखे हँव का तुँहर लोटा? देख ले भाई। या। तुँहर घर आवे पानी चाल भर नहीं जाए, चोरटा हे, वइसे कथों। मैं उपाय तुँहर घर कभू नहीं आए हँव। दादा, ये त मामे लोटा चोर कहाथे। ते का सगा सोदर ला कहात हवे? कहाथँव भगवान। आई, त लोटा ला। वो दे तुँहर लोटा परे हे। तब मोर दिमाग खराब कइसे करथे भाई? लोटा एकर हे, मोला तेहर उल्टा सीधा बात। आई, त मोर आँखी नहीं दिखत हे, तुँहर आँखी नहीं दिखतिस। मैं हर अभी केहे हँव, इहिच कर मढ़ाए हँव। ले, मैं भेजत हँव। ले, का होइस, जाव पानी दे दव। राधा। ये दे। ये दे बेटी, जा। चले आ, टन्ना टन्न टूरी। देख ना दई, हमर घर सगा हे कथे। माँ कसम, कइसने हे रे? कतका बेर देखहूँ कहात हँव। हमरो घर सरी बढ़ाबे ही, ये बराबर नहीं होय, ते कले आगे वाला जाके देखथों। वाह। ये टाइप सगा। मैं दुनिया भर में पहली बार इसने सगा देखत हँव दाई, छी। आँखी में लोंदा लोंदा चिपरा, नाक में रेमाट, अउ दांत तो खसवा पूरा खैरी रच गे वो। माँ कसम रे, भारी हम समेट हुई है। छी दई, भक ले महकथे टूरा, नहाथे धुन नी नहाथे, अमल देखिए आथे कहीं लागथे धुन नी हित दई। तोर बाली मोला एकदम। छी वो। कइसे जाव कथे, एकदम मोला देख के घिन लाग जाथे, घुरघुरासी आ जाथे। माँ कसम, महाथे रे टूरी। चल दई, माँ हाथ दे, पानी दे बर बोले हे, ते कल दे के आ जाथों धुरिहा ले। छी दई, ये तो एकदम मस्त अमरत हे वो। छी रे, आख तो। जय भगवान, ये टूरी संग में मोर पानी गरहन हो जतिस, नी होतिस ते बिहाव हो जतिस, वहू नी होतिस ते शादी हो जतिस, वहू नी होतिस ते उड़वरिया भगा के लेग जाते। राधा। हाँ माँ। कइसे भांचा बने हो? कइसे बने कथस माँ? आँखी में लोंदा लोंदा चिपरा, नाक में रेमाट, अउ दांत तो खसवा कुकुर कस खैरी रच गे हो। आई, उसने नी कहे बेटी सगा सोदर ला कइसे गोठियाथस? देखत तो हस कइसे दिखत तेला। ये दे बेटी। हाँ। तोर बाबूजी हे ना, नान नान रहेव तब के ना। हाँ। तुमला उकर बर दुहूं कहिके अपन दीदी भांटो ल कहे रहिसे। ये दई ओकरे बर चिपरा। हाँ। ये दई वो। ओकरे सेती आए हे बेटी कि बर बिहा करा के लेगहूं कहिके। नहीं माँ, आज दिखत हस, आज मैं कॉलेज करत हूँ अउ तोर एक झन बेटी, ओकर हाथ चिपरा रेमटा सान, मोर शादी करहूं का, तुमला अच्छा लागथे माँ? ये दे बेटी, ओकर बात नहीं हे। त? तोर बाबूजी ह अतका बर गौंटिया कहात लागी, अउ अपन जबान से मुकरही, त ओकर दीदी भांटो ह काय समझही? नहीं माँ, मैं ओकर साथ शादी नहीं करूँ माँ। ये दे बेटी, अब जबान के कीमत तो रखे लागही तोला। नहीं माँ, तुमन इसने जोर जबरदस्ती करहू ना, मैं कहीं निकल जाहूँ, नहीं तो जहर खा के मर जाहूँ। कइसे गोठियाथस? देख तो दई, हमर एक झन लइका कोनो धन भाग जाही, इतन जहर ओही खा दिही। ते कले जात ओकर बाबूजी ल मैं। इच गति हे, जिहाँ जात हों ना, तहाँ मोला देखथे, तहाँ मैं जहर खा दूहूँ, वह सूखा कुआं म कूद दूहूँ। आई, सुन ना जी। का बात हे जी? ये दे, नोनी ला बताए ना, त का कथे जानथस? काय कथे? माँ, तुमन अगर तुँहर भांचा बर दुहू, ते मैं ह ना कोनो दान निकल जाहूँ, नहीं तन जहर खा के मर जाहूँ। हे भगवान, आज कोन जनम में मैं एक झन मोर बेटी ला पाए हों मैं हा? अउ फूल का चेहरा हे, लेकिन ये तीत मैं हा वादा करे हों दई, मोर दीदी मन ला, अरे भांचा ल मैं कहांव तो कहांव कइसे? ये तो बड़ा असमंजस में हो गेंव। अब ये लइका ह ना पसंद करत हे, नहीं, ओला ते दे देबे तो मैं जहर खा दूहूं कहत हे। अरे मोर एक झन लइका ए, ए सुनत हस गा बोधनी? हाँ। आज मोला ये गांव में 45 साल हो गे। सही बात। ते जानत हस सियानी करत। हाँ। लेकिन एक ठा बात में नहीं डगे हंव मैं। हाँ। आज ये बात में मैं अइसे नर्वस हो जात हंव, भांचा ल कहत हंव त भांचा नाराज होही, लइका ल कहत हंव जहर खा दूं कहत हे। अब मैं करंव तो करंव कइसे? कुछ तो उपाय बता। ये दे वो, बात अइसे। कइसे? तुमन ये बात ला मोला नहीं बताय रहे हो। हाँ, बात तो सही बात हे। ठीक ले तुमन ह ना, भांचा ला कहू, ये दे भांचा, कुछ दिन हमर घर रुक जाव। हाँ। ये बात ला तुंहर मामी नहीं जानत रहिस हे। हाँ, हाँ। त ये दे अभी बताय हों तो नाराज हो जात हे, त कुछ दिन रुक जाही हमर घर ना, तो हो सकथे हमर लइका के पसंद आ जाही, ते बर बिहा ल कर देबो कहाथे कहू। ए सुनत हस गा बोधनी? हाँ। आज मोर ते बात ला बिल्कुल ते माने हस, अउ मान के आज मोला ते राय दे हस, आज ले सियानी ला, आज ले ते करबे, हाँ। ए घर के सियानी ला। ए बात ह बिल्कुल सही बात हे। मैं हर कहे रहेंव, तैं ह तो नहीं कहे रहे। हाँ। ए भांचा ल कहूं बिल्कुल मान जाही। हाँ। मैं जात हंव भांचा करा। ले जा। ए भांचा। कइसे? तोर मामी के कहना ए हे। हाँ। ओ यदि लइका ल ते देत हस, हाँ। ओकर संग में, तो मैं हर नहीं देन दों। देना हे धुन नहीं देना हे तेला बता, बात खतम। या। यहू खतम में हो गे। ए सुनत हस भांचा? हाँ, एक तो दबा बंद हो गे। ये सुन ना भाई, मैं तोला पांव परत हों भांचा, मोर से गलती हो गे, लेकिन अब हमर गौंटनी के बात ला माने लागही, अब ते समझ जा। दुनिया भर मत गोठियाय कर यार, देना हे कि नहीं देना हे? अब नहीं देन कहि। हाँ, त नहीं देता तोर बेटी ल झोला म सील के राख दे। पूरी भर डाल यार, अब कतको सगा हे तेला दे देबे। ये दे। जाथन, बोला आबे भांचा, बन जाही त बर बिहाव करहूं। अब ये भांचा नाराज हो बड़ा गोठियाथे, एकर बेटी अब्बड़ सुंदर हे ते। हे भगवान, ये लइका नाराज होके ये चल दिस। इच गति दई हो, तुंहर गांव में अइसे वइसे वाला नहीं हे। कइसनो करके कम से कम पका के देतिस। अब ये लइका रिसा के चल दिस, कतका दिन ले रिसही, लेकिन मोर ये लइका हर तो बच गे। ए गा बोधनी। हाँ। तोर बात ह वो अस्तिकन में बिल्कुल लही गे। लही गे? केहा दिस? अई, चल दिस कथों। हाँ। अउ देख तो कहाँ रही, ओकर घर द्वार सब ह टूट फूट गे कथे। त इहिंचे रहूं कि का रिहिस त ओला तुमन काबर खेद दुहू? ये दे, माईलोगिन के बात माने तहन बिन पेंदी के लोटा तो भर्रस ले फेर एती ढकलाथे, काय हो गे? त तुमन ला उसने बात कहूं कि? त काय कहे? ये दे, कुछ दिन रुको भांचा, मामी के तुंहर ये बात ला समझ हे, तुंहर मामी ह तहन बर बिहा ला कर देबो कहत कि कहूं के हो त ओला खेद के आ गेस। तब कइसे करूं बता ना? अई जा मना के लाहू। ओला मना के लाहू? हाँ। अब वो कति कर गे हे, रिसा गे हे, अइसे तनतना हे, तो बताओ काला मैं? ले हो जा मना के आबे। ये दे, अब ये ह फेर ढकेलथे ओती, अउ ये लइका कइसे करही मोला समझ नहीं आय। अब ये कति कर गे हे कथों। ये दादा, ये कति कर हे? ये कन्हू करा। आय? ये रहा नहीं दिखत हे। या। खुशी रहा, पांच झन पर। ए भांचा। काय? एक कन किहिस तहन तुमन हा। दुनिया में एक झन गोठिया, 12 झन मत गोठिया। एक कन किहिस तहन तुमन रिसा। हाँ, त जाबो नहीं का, तोर बेटी के मुख ला देखत रहबो, 10 खान ले। बात हे। हाँ? चल, चल, तोर मामी बलात हे। मामी बला नहीं जाओ, तोर बेटी ल देबे का? वो तो कहत हंव। त का बात बिहाव करबे? एक ठा हे। हाँ? 8-10 ठक भैंसी भैंसा हे। हाँ, वो। ओला धोबे मांजबे मस्त खाबे। या, ये हुसियार आय। 8-10 ठन भैंसी भैंसा चराहूं, एक टूरी ल देख देख के माँ, आहा, बड़ा गोठियात हे। ए तोर चेहरा देखत हे ना, हाँ। लइका न पसंद करत हे, मस्त खाबे पीबे तोर बर कपड़ा लत्ता। हाँ, त तुंहर का, का हीरा मोती खाथो दुनिया माने। भाई, ये चेहरा ल देख के दुनिया मोहे हे यार। हाँ। चल, चल। रहा। भाई, भैंसा ल चराबे, टूरी ल देखबे भर कहाथे, अइसे हो का हो? हाँ, बन जाही, ले, ठीक हे। ले, चल, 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 चल। ले, चल, चल। हाँ। इही कर रहे रहा। हाँ, इही कर रहा। ए, गबोधिन। अई आगे भांचा। लटपट मना काने हो। ए दरी लइका ल कुछु मत कबे। नहीं कहाँ। जा, जा। भांचा। हैं? कइसे ददा, एक कन बात। वाह, त कइसे नहीं देन कहूँ त थोरे रहे रे बाबा। उसने बात नहीं होय गा। देखबे तहां टूरी मन ला कइसे वहां से खजरी खजरी लागथे हम। कइसे गोठियाथो ददा तुमला? ये दे बात अइसे। हाँ। का कहिथे, हमर लइका ल देखत अभी कॉलेज करत हे गा। हाँ, हाँ। त ओहा अपन सही जहुरिया ल देखत हे। हाँ। ये दे भांचा, कुछ दिन हमर घर आहू, हाँ। बने बने खाहू, बने बने पहनू, हो सकथे हमर लइका के मन आ जाही। तहन ओकर जहुरिया संग, ओकर जहुरिया संग बिहाव कर दूं। तुहरे सन कर देबो ददा, मन आ जाही त। हाँ, बने कहत हस। ले त, अभी काय करे बर, बिहाव करे बर? अभी ये दे भैंस भैंसा हा अब्बड़ दिन के बंधाय हे कोठा में, 2-3 दिन होगे नहीं आत हे। कोन हव? अई बरदिहा हा गा। हाँ, त तुंहर कोठा डोला से मोला का करना हे, मैं देखे नहीं हों, ताके नहीं हों तुंहर कोठा ला। ये दे गा, निकाल के कन धोक ले आनतेंव का? कोन बताही कोठा ला, तरिया ला, नावा आदमी आय हे तेला वो। अई, हमार लइका ल बलाहूं त नहीं बताही गा। हाँ, ले भेज दा। राधा। हाँ माँ। जा बेटी, तेहा भांचा ला ना कोठा मन ला दिखा देबे। कइसे? दिखा देथों। हाँ, ले जा। कइसे रे? माँ कसम। त कइसे हस रे एकदम? काय करत हमें? मेरे कर एकदम बस्सा। ओहो, टूरी मन ममहाथो, छोकरा पीला मन बस्साथे। ले चला। कतेक दूर जाबे? देख हमर कोठा। अतका तुहरे? देखा था, सियाल उहाँ तक हमरे कोठा हे। अतका भैंस तुहरे? हमरे भैंस ये। गोबर हेरत हेरत थक जाही गा। ये कोठा ल देखा। हाँ, सब पिछले। परवा मन ला राखी, हाँ। हाँ, हाँ, हाँ। आयती आऊ ही। अतका तुहरे? ता? तब एती आना रे, हाँ, ले। हाँ, हाँ, ये मन दुहानू, दुहानू। दुहानू, अउ दे मन हदरहा वाला हे। हाँ, हाँ, हाँ। ठीक हे। तरिया उदी धार ही। हाँ। सब पनवा वाला लेके जा, अच्छा से। बिल्कुल। तरिया म नहा के लानबे ओला। हाँ। अपने देखबे भाई। हाँ, ठीक हे। ले मैं घर डहर जात हूँ। जा ना, हमला काय करे बर हे। चल ढील तो हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे, हो रे। अबे, कहाँ जाही रे? आ, आ, अरे, आ, आ, भूरी। आ, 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 अरे, भूरी। आ, ये आ, दाई। आ, आ। कस रे गड़ौना टूरा, तोर आँखी दिखथे तो नहीं दिखे गा? हैं? ये कइसे ढंग के मोला हचक ले मारथे रे? ते कइसे जबरन क्या खुदरत हस गा मोला? त ते कोठा म काबर निहरे होबे टूरी? मैं कोठा में निहरे राचा खड़े रहा, तोला हुदरे का काम गा? मोला ढंग के हचक ले मारे, मैं पड़िया हरे भूरी हे कि? हाँ, पड़िया हरे। तो मनसे म पड़िया फरक नहीं लागे गा? त मैं नावा आए हों, का जाना, तइसे निहर दे त बड़े पड़िया हरे कहा थे। हाँ, बड़े पड़िया हे। मनसे पड़िया म तोला फरक नहीं दिखा, ता खुदरत हस। या, कइसे रे? आई? आई? कइसे का तटरा? माँ कसम मोला नी चिन्हत हस रे। नहीं। अब दुरिहा म रेत नी गोठियास गा। मैं उही हंव रे। कोन हरस गा? या, माँ भारी बाढ़े हस रे। त बाढ़बो नहीं गा। त तोर कइसे का तो सक रहा गई क्या सीरियस में था? दुरिहा म रेत नी गोठियास गा। दुरिहा म था वो। त दुरिहा म नी चिन्हत हस रे। नहीं। मैं मन्नू भांचा के केचका हंव रे। हाँ, केचका। माँ कसम भारी बाढ़े हस रे। दाई। त तोर बिहाव ही नहीं होत रे। त तोला कइसे संसो परे गा मोर बिहाव के? नहीं, बड़े बड़े टूरी मन ला देखथों तहाने। त कइसे हाथ चसका रे, खसर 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 था। कइसे रे? काय रे? मामा घर के वो भारी हे, तुंहर भारी एके जगह रहिस त। हवे तो। हाँ, नंदिया म कइसे नान नान रहेन त कइसे उंडत रहेन कुदरी में। कस रे, लइका लइका रे हे, नंदिया म नहात नहात घुंडान तेला उसने उसने गोठियाबे गा। नहीं, अब्बड़ दिन में देखे सुरता आ गइसे। अउ अपन गोठ ला नी गोठियात हस, सही, सुक्खा भाटा म बहिर बइठा हस, इसने गोठिया धान गोठिया ना। झिन गोठिया ना करत हस। त रहा तो ते कब क्या हस? सगा रे हो राधा बा। ते हा? हाँ। दाई, दाई, कते सगा इसने आत हो या, हैं? का होगे? सगा जाथे, बने जींस पैंट ला पहिन के जाथे, सुंदर बांदर, हैं? तिहार लोंदा लोंदा चिपरा चोता चोता रे माठा बोहात हे, का होगे कथी? काकर में नहीं निकले? काकर में नहीं निकले? नान कन गेंदा पीला रथे, तेकर में निकलथे, अतेक बार ढंढेरवा में निकलही या? काकरो मशीन जादा पेरथे, काकरो कम पेरथे। तोला सरम नहीं लागी? हमर मशीन जादा पेरथे। त ते कोठा म काबर खुसरे होबे? या, उस राधा बर सगा रे, तहन नी देन, तहन भाई भैंसा चराबे, अइसे कहिसे। तोला? हाँ। बने करत हस गा, देख तो, बरदिहा मन गरवा ढिलत नहीं हे, 15 दिन होगे, कोठा कोठा गरवा मन गैरी म आत हे। हाँ, त ते काय करत हस रे? गोबर हेरत रहे हों गा। वाह, त भाई के बढ़िया चिन्हार बनिस रे। त कइसे दुरिहा म रहि के नी गोठियास रे? पकती पकती हुदरथस। त तहूँ त एकदम डटे पारथस। कहाँ डटे, दुरिहा म हावों। त ले जल्दी ढील। मैं ढीलत हूँ। आबे तरिया दहा। का बा? नहीं, गोबर मोबर बिनबे ते कथों। नहीं, इज्जत गोबर ला बिने नहीं सकत हो, फेर तरिया दहा। आबे ना, उकर का होही? ओ ना, ओ बिया झार वाले भैया, ओ हलवाई ना, हाँ। मोला पैसा दे हे, आबे नोनी, तोला बाजार घुमाए लेहूं कहिके बाग बारा हलवाई भैया। अब मैं कहत हों, तब नहीं जात हस, हलवाई संग में संग धरे तब मिठाई खाहूं कहिके। अरे त, ओ बिया झार के भैया हे ना पहचान के। ले जा रे भाई। ले मैं ती जाऊं। हाँ, जा। हो रे, हो रे, हो रे, तरिया म बुड़ोहूं लेके। हाँ, हाँ, हाँ। माँ। हाँ, काय बेटी, काय हो? सुन ना माँ। हाँ। मोर सहेली मन बोलत रहिसे, आज तालाब नहाए बर जाबो अइसे कहिके। तालाब जाबो? हाँ। ले बेटी, जा जल्दी नहा के आ जा, मैं नाश्ता भी बना के रखे रहूं। ले ठीक हे माँ, मैं जात हूँ। हाँ, ले जा। देख ना दाई, चिखली म नहाए बर जाबो अइसे किहिसे, अभी दिखात नहीं, कहाँ गे कथों। ये दाई, मैं कभू तालाब गेच नहीं हूँ। अरे, रे, कोन टूरी रे, कई झन नहात हे? एक झन तरिया म नइ हे गा, सुनसान हे। मोला का करे, पंड़रू ऊपर चघे रथों। मोला एक झन छोड़ दिस, ए टूरी मन चल दिस कथे, तेकर ले मैं तालाब डहर जाथों, उंचे नहा लूँ। हाँ। साला गुंडा हे रे। ए छोरी। साली तितली है यार, तितली। गुंडा आगे तरिया में। टूरी एक झन नहात हे। ए लड़की। आय? मोर करा आय का जरूरत हे कथों? ए जानम, शायद खुदा ने तुझे मेरे ही लिए बनाया है। कइसे बेशरम हे कथों, मैं नहात हे नहीं। आज बर होती है। साले, दिल लगाओ तो दिल जले। हाँ। हाथ लगाओ तो हाथ जले। ए। अरे आजा। आजा। अरे तो जाएगी कहाँ बच के? आजा। कौन बचाएगा? कोई बचाने वाला नहीं है। अबे। अबे! साला, क्या अकेली लड़की को मारता है बे? अबे। अगर दम है बेटा तो मेरे से पंगा लेकर देख। साला नाम सुना है? अबे! पहले साला तेरा नाम तो बता बे। नाम सुनेगा बेटा तो तेरा ऊपर से नीचे तक पानी ही पानी होगा। ए! क्या? साला जबान संभाल के बात कर, आवाज अबे! नीचे। हमेशा मेरा आवाज ऊपर रहता है क्या? साला उंगली दिखाएगा, तेरा हाथ काट के रख दूंगा क्या? ए! ए! आवाज नीचे। बेटा, नाम अगर सुनेगा ना, ए, कौन है तू? मुझे रंगा राव कहते हैं, रंगा राव। रंगा राव दुखी तो सब दुखी, रंगा राव खुश तो सब खुश। गलती हो गया रंगा जी। बेटा, यहाँ से अगर तेरा जान बचाना है तो सीधी तरह निकल जा, वरना तेरे को बोटी बोटी करके इतना काटूंगा बेटा, गिनने वाला गिनती भूल जाएगा। क्या लड़की बचाने आया है साला? पतली गली से निकल बेटा। अरे आ जा रे, ओ छमिया। तू जाएगा कहाँ? अबे! ना तेरा सैया है, ना तेरा भैया है, कोई नहीं बचाएगा क्या? ए। तू रंगा हो चाहे बुल्ला बेटा, मैं तेरा आज कर देता हूँ खुल्लम खुल्ला। अबे। ए, साला आवाज नीचे करके बात कर। साले हमारे रंगा राव हमेशा आवाज ऊपर करता है क्या? अबे, क्या अकेली लड़की को छेड़ता है बे? अगर मर्द का बच्चा है बेटा तो मैदान में आके दिखा। अबे मर्द ही हूँ मैं क्या? मैं वो डामर हूँ बेटा। अच्छा। जिस रोड में अगर चिपक जाता हूँ ना तो निकलने का नाम नहीं लेता हूँ क्या? ए, साला, मैं वो सूरज हूँ बेटा, अगर जिस किसी पर पड़ जाता हूँ ना तो क्या हो जाता है मालूम है? पूरा जल कर राख हो जाता। ओ, तो तू अपनी माँ का दूध पिया है बेटा, तो या लड़की मेरा होगा या फिर तेरा होगा। अरे लड़की मेरा होगा। ए! अबे। आवाज नीचे करके बात कर बेटा, पहले मैदान में तो खड़ा होकर दिखा। तेरे को जाना है कि नहीं जाना है बेटा, बोल। मरत। लगता है अगर तू जीत जाएगा ना तो लड़की तेरा है, और मैं जीतूंगा बेटा तो तेरे को मेरा थूक यहीं चाटना पड़ेगा। अबे! क्या? साला औकात में रह के बात कर बे। अबे। पहले मैदान में तो आकर दिखा। तेरे को साला दिखाना ही पड़ेगा।